কিন্তু গোটে কথা তু যে পুଅକୁ তু ভাল পাই প্রেম করছু আরে তু জানিছু তার পরিচয় কଣ তার বাপা মা কিଏ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି। କିଛି ଜାଣିନୁ ତୁ ଜାଣିଛୁ ସେ ଜଣେ ଗୋଟେ ଆତଙ୍କବାଦୀର ପୁଅ ତା ବାପା ଜଣେ ଆତଙ୍କବାଦୀ ଆଉ ତା ରକ୍ତ ତା ପୁଅ ଦେହରେ ପ୍ରଭାବିତ ହେଉଛି। ବାବା ଏ ବିପରା କହିଲ ତମେ ପ୍ରେମ ଧନୀ କରିବା କିଛି ଶିଖାଯାଏନି ବୋଲି ପ୍ରେମ ଯୁଆଡ଼େ ଇଚ୍ଛା ସିଆଡ଼େ ଚାଲିବ ହେଲେ କାହିଁକି ମୋ ପ୍ରେମରେ ବାଧା ଦେଉଛନ୍ତି ତାଙ୍କ ବାପା ହେଲେ ଆତଙ୍କବାଦ ହେଲେ ଏଠି ତ ତାଙ୍କର ଦୋଷ କ'ଣ ଅଛି? ଶୁଣିବାକୁ ଚାହିଁନା ତାକୁ ଛାଡ଼ିଦେ ନଚେତ୍ ମୁଁ ତୋକୁ ଏଇଠି ଶେଷ କରିଦେବି। ମୁଁ ମରିଯିବି ସିନା ହେଲେ ଋତୁରାଜ ମୁଁ ଛାଡ଼ିପାରିବିନି ବାବା କାହିଁକି ନା ମୋ ମନ ପ୍ରାଣ ଋତୁରାଜକୁ ଭଲ ପାଉଛି ତାଙ୍କୁ ଛାଡ଼ିପାରିବିନି। कहीं छाड़ब है ताको परा भल पाचु है तो बाप सामने भी कही पारुचु बापा ताको भल पाऊँगी अरे जाऊ बापटा तोते पिलाटे दिन तो एत बड़ कला से बाप प्रति स्नेह ममता किसी ना बाप सामने कही पारुची बापा भी ताको भल पाए और सही कथा कहवा पूर्व गलारे फांसी लगे विष खाई मरी जीवा दरकार थिला। एमाने बड़ लोक नंदी बाबा प्रकृत कथा तुमको जଣା नहीं। हाँ से दिन फूल बड़ा गला समय एमाने ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ସେ ମୋ ବନ୍ଧୁ ମୁଁ ତାଙ୍କ ବିଷୟରେ ଠିକ୍ ଜାଣିଛି କିନ୍ତୁ ମୁଁ ପୁଣି ଥରେ କହୁଛି ପୁଅକୁ ଛାଡ଼ିଦେ ଛାଡ଼ିଦେ ମାରିଦେବି ଛାଡ଼ିବୁନି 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 जीवन रे जीवन तू देह छाड़ी जाना देह छाड़ी जाना जीवाकू नहीं मोर आउ किछि बहाना आउ किछि बहाना एमिति भाग्य कहराजी मारी मारी आजी किए बंचिछि एमिति भाग्य कहराजी मारी मारी आजी किए बंचिछि हे दुनिया संपर्क माने किछि बुझे ना जीवन रे जीवन तू देह छाड़ी जाना देह छाड़ी जाना जीवन नहीं मोर आउ किछि बहाना आउ किछि बहाना संपर्कटा जदि बाकी बात थाए कहीं कि जे एठी गड़ा हुए कहीं कि जे गड़ा हुए चढ़े
पाई बासी झड़काई एति बही जाए झड़काई बही जाए निश्वासाजी दिल टटकी सत सागरा गला तो सुखी निश्वासाजी दिल टटकी सत सागरा दिल तो सुखी चारियारे मरुभूमि पानी तो पे मिलना জীবনের জীবন তু দেহ ছাড়ি জানা দেহ ছাড়ি জানা ଯିବାକୁ ନାହିଁ ମୋର ଆଉ କିଛି ବାହାନା ଆଉ କିଛି ବାହାନା ଆଉ କିଛି ବାହାନା अरे बका हे सौदीर सही सामने पाई तू सलट मोर ऊपर को हाथ उठेছিল ଆଉ সেই সামনে পাই তো জীবন না জীবন সেদিন তো আরে বহুত বড় বড় কথা কହୁছিল ওর হাତରେ তো জীবন সেই মতে মারিদেবু আরে কে কৌছে কেতବେଳେ মারুছে সেই সময়କୁ ଅପେକ୍ଷା ଥିଲା ଆଉ ଆଜି এইଠି ମୁଁ ତତେ ମାରିଦେବେ महाराज रत्नगर विराज सही सामने कोई रचो बाहर करे नहीं सही चंद्रकांत राजा मुगुड़ा और जबरदस्ती हटाई नहीं हाँ यही तो चले सही चंद्रकांत पाख का